हेलो दोस्तों, म्हारो नाम है कांतिलाल रोणा, कॉमेडी वाला। थे हैं कॉमेडी रे नाम ती ओळखो मने? ओळखता को ओळखता? तो देखो भाई, आज मने मिलवा रे वास्ते आई है जोधपुर जिला ती। कोई नाम थारो? जीतू म्हारो नाम। जीतू जी। तो थारो जिलो तो जोधपुर है? जिलो जोधपुर है। हाँ। तहसील झंवर है। हाँ। झंवर रे पहाड़ी छोटो गांव आयोड़ो है, खींची और दही। ओहो। बठा ती आपने मिलवा वास्ते आया। ना, सो आया, आप आया हो तो मने बहुत बढ़िया लागो, बहुत अच्छो लागो। तो देखो भाईड़ो, आपरे प्यार और सपोर्ट रे वजह हूँ आज दूर दूर ती लोग मने मिलवा आवे, मने बहुत अच्छो लागे। आप सभी ऐसे ही प्यार देता रहो, सपोर्ट करता रहो। आपरे फेसबुक री आईडी है, अन्ने भी फॉलो करजो और म्हारा फेसबुक माथे जितरा भी वीडियो है, तो थे वीडियो देखजो, लाइक, कमेंट, शेयर जरूर करजो। अरे लारे बैठा है जको, थारो नाम का है? म्हारो नाम सा नरपत राम है। नरपत जी। हाँ सा। ने थारो गांव है सिवाणा? सिवाणा सा। पक्को? पक्को, लो जड़ो। का बात करो? का कोनी, लो जड़ो है। हाँ सोनी। हाँ सोनी। ओहो, तो बेटा थे उठा ही कर? अरे वे। ना, हेठा बो, हेठा बो, थे हाँ, हाँ, अरे तावड़ा में जो काला परा पड़ो, थोड़ी साया में हेठा बो। बस। हाँ। बात है सही। थारे वटे गांव में केड़ो, मतलब, ये भाकर बीजा है कोई? म्हारे वटे गांव में भाकर बीजा तो है नी। हाँ। पण एकदम बंजर जमी पड़ी है। ओ। के नी अपने तालरिया मगरिया। तालरिया मगरिया। म्हारे वटे। मोरू बेला एरिया। हाँ। मोरू बेला एरिया। वटे धान बीजो होंगे को होंगे? जोरदार। जोरदार वे। वटे सबू ज्यादा मूंग री, मूंग आया करे। हाँ, हाँ, हरिया मूंग। हाँ, बा खेती ज्यादा वे। हाँ। बाजरी और गेहूं, सणा, ये सब पाक्या करे म्हारे। ये? हाँ, बंजर जमीन है, मस्त खेती है, शुद्ध खेती है। ओहो। मैं एक दिन जोधपुर गयो तो। हाँ सा। ये तो जोधपुर में बे वेला गियोड़ो, पण मैं स्विफ्ट गाड़ी में गया था, जालोर थी। जालोर थी। हाँ। ये तो खुद की नौकत बहुत। तो बड़ी मैं जालोर थी मैं गया था कि जोधपुर, जरा बस में एक एड़ो गांव आयो तो, ठीक है, जटे एकदम कोरो तालरी मगरी पड़ी थी। जी, हाँ जी, म्हारी वो हाँ। जे नदी रे में वो धोळो धोळो कोई जमीन लूण वे जड़। वो खारो है। वो खारो है। हाँ। मैं होची में लूण है। तो थे कोण बोरियो भरो इसा? मैं होची तो ई तो मैं गाड़ी में, मैं की सती गाड़ी लाई उड़ी पर भेली, स्विफ्ट गाड़ी। मैं बोरी भरे ने गाड़ी लूण नो कटी घरे को ले जा। वो जमीन रो मैं ड्राइवर ने कियो भाई, मैं थोड़ी गाड़ी ऊभी राख, भाळवा दे, मैं को लूण बीजो है कां? अच्छा। बड़े ऊभी राखी कोन के ना ना का पर मोड़ो वेरी के जोधपुर जाणो। बा बंजर जमीन है। हाँ। जटे जमीन बोले तो हेजो दिया करे। हाँ। नदी रो। हाँ। तो उन हिसाब में वो होया करे। ओहो। आपरे अटे पहाड़ है। हाँ। पहाड़ रो पानी डायरेक्ट झरनो है। हाँ। डायरेक्ट वो नी सूखे। हाँ। म्हारे वो पानी बंजर जमीन पड़ियो रहे तो बठी ज रहे। उन बठी ज रहे। वन्नो लूण जमे को? लूण जमे, हर चीज होगी जी। ओहो। इयो ना, आपणे तो अटे पूरो एकदम नदी है। हमारे अटे नदी हाले नी सी। तो भाकरो रो पानी ठे जी नी, सीधो डायरेक्ट नीसो आवे। हाँ। झरनो। अन भाकर माथे सोंट पड़तो ही हल ठप नीसो। हल ठप नीसो आवे। अन वाले वाले सीधे निबड़ी वाले पास वेपरन वे दोरिया दादा रे हेटी वेपरन होरा रही। ठेठ रैतल भवराणी। रैतल तलाब में जाए। रैतल तलाब में सीधा। हाँ। भवराणी। अटा रुके ही को, ए बे बंदा बादुड़े आते अड़ा नी, माथे भी जाए। धार तो ही कोनी। अड़ा तो को धार तो ना। ए तो के साइड में रोती। हाँ। तो मारो गांव थाने केड़ा लागो? एकदम बस। मस्त लागो। हमारे अटे तो भाकर बीजा है, हरियाली बीजी है। ए थोर, दाव, ग्रोंगड़ियों, लुक्का। थारे देखार वास्ते आज 3 दिन रिया, मैं कलपूं रियो, मैं कि कांतिलाल जी मळवा जाणो है। पण आज एकदम करम अच्छो है, तो आप मिलवा वास्ते मैं सिवाणे आयो, सिवाणा थी डायरेक्ट मैं ओने यो सपोर्ट रे। तो थे वटा थी कदे आया था जोधपुर थी? मैं जोधपुर थी परसों आयो। थे परमे आया? हाँ, परमे। मतलब परमे मूं अठीने गियो तो बाड़मेर। हाँ। कल आवता, पण कल हाँ, पूनम जी ने मिलवा वास्ते। कल आवता, पण कल मैं आई जो नी, पण ना कोई काम काज होतो। आज पूनम है, पूनम री छुट्टी है, छुट्टी रे दिन ये घरे रिया करे, जिन वास्ते मैं मिलवा वास्ते माली गाड़ी ले आपने मिलवा वास्ते थ्रू थ्रू सीधा आया। ओ थे काम माथे जो थार पूनम री छुट्टी रे है? हाँ, पूनम री छुट्टी रे। ऐसा मैं कलर रो काम कर दो, मोने कलर रो काम है तो कुछ मेरे आओ। हाँ, तो देखो भाई, ये मारे हैं नरपत जी। हाँ सर। अने ये कलर रो काम करे, कन्नी भी अगर घरे कलर करावणो वे तो अने भाईड़ा थी संपर्क जरूर करजो। जीवता रहो कांतिलाल जी। हाँ, जीवता तो भगवान जीवाड़े अतरा दिन जीवणो है। जीवता रहो जग में, कोटो नहीं भागे थारा डावा पग में। हाँ, वाह, वाह। अरे कोटा तो मारे तो घणा ही भागे हो, मारे बावड़ी ही सुबह हारा ही कोरा। ना, कोटा में नहीं भागे हो। अबे नहीं भागे। कि मारे अटे थोर उगी तो थोर माथी कोटा है। हाँ, थोरे माथे तो कोटा। ने मोरे हेठ तो करे बावळ ही सुबह जो बावळ और बोलडी है ने कोटा है, अणूता देखिए बैठा। आपणे कोटा में आंगणो को तो भागी कटू कोटो। तो मार तो मैं ओका खोलते हैं तो धके कोटा पड़ी है। ढीले ही पड़ी है। ढीले ही पड़ी है कोरा। बावळिया घणा है मोरे। ओ तो जंगल है एकदम है। एकदम जंगल है, आदिवासी एरियो है। हाँ, आदिवासी एरियो। मैं आदिवासी है भाई, जंगल में रो। आपे नीचे ऊबा रहो जणा आपन सही नी लाग रियो, भाकर ऊपर आवे नी, हाँ। तो आपन यानी पूरी एरिया री कंडीशन जाणे जैसे कोई स्वर्ग। हाँ, मतलब ये कितना मस्त देख ली नी। एकदम हरियाली। देखो, मोरे अटे एक भाकर है की, अन भाकर रा भी नाम है। मस्त मस्त नाम है। यो नी कि भाई अन भाकर रो नाम नी। हाँ। और जो हमें भाकर है की, अच्छा। अन भाकर रो नाम है लोयो। लोयो भाकर। हाँ। हाँ। और वो हमें? वो बुरुवाड़। बुरुवाड़। अन अबे जो भाकर माथे बैठा हूँ। हाँ। अन्नो नाम है नैनी। नैनी। हाँ। और बे हमें है जको? वन्नो नाम है जाब। जाब। अन बे तो थो गाँव छेटी रिया था। वो, वे ना, वे छेटी है, भी वणो रे नाम है। वणो रे नाम है। वन्नो नाम है हुलियो। हुलियो। तो तीखो तीखो हुलियो। हाँ। हाँ, तीखो तीखो हुलियो, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और वो उठी रो पहली? अब वो तो धीरो में पड़े। वो धीरा ना, मोंगी में पड़े, मोंगी। मोंगी में पड़े। हाँ। अच्छा, वो तीखो तीखो हुलियो। आगे आपरे बोले तो आगे जालोर जिलो लागे? हाँ, भाकर पर है जालोर। जालोर जिलो। जालोर जिलो लागे। हाँ। अन भाकर एलोणो, तेलवाड़ो, निबलोणो, ए। हाँ, अच्छा। बोले तो छेलो थारे सिवाणा तहसील में आया करे? हाँ, मारे सिवाणा तहसील लागे। बढ़िया, बढ़िया। बालोतरा जिलो। तो ये कुंडल ने ये गांव, ये थार पहाड़ पहाड़ी है कि अलग है? ओ हमें भाकर एक है, हाँ। अन भाकर रे लारे कुंडल। ओ कुंडल, कोंकी कुंडल। वो हमें भाकर एक है, हाँ। वंडे लारे कोंकी। कोंकी। अच्छा, ये गांव थारे तीनों मिलान एक गांव, एक भाकरो में वसी है तीन गांव। ओ, खाली और कुंडल रे ने हेला रे वस में भाकर है, हाँ। कोंकी रे ने हेला रे वस में भाकर है, और लारे एलोणा रे ने हेला रे वस में भी एक भाकर है, तेलवाड़ा रे ने हेला रे वस में भाकर है, और अटीनो कटकी गांव में ओ है न, जरपण है, जरपण। जरपण, हाँ। जने आप जिनपुर के मारे टाइम, आदि टाइम। नहीं आवे, देखो, अने लारे जनपुर। बड़ा बड़ा भाकर में तुबर वगैरह कोई नहीं आ सके। बेकार वास्ते एकदम मस्त लागे। मारे वटे बोले तो भाकर है, मारे जोग माया नांगणी सी, नांगाणो। नांगाणा में, हाँ। नांगाणो, मारे नांगाणो गांव मारे पहाड़ी से। ये? हाँ, 10-15 किलोमीटर। हाँ। वटे है आड़ो भाकर। एड़ भाकर। भाकर रो नाम है भूरो भाकर। ओ, भूरो भाकर। भूरो भाकर कही। हाँ। मस्त है। अन बाकी तो यो एक तो मारो नांगणो ही भाकर पड़े ने एक हमदड़ी। समदड़ी है। हाँ, समदड़ी। ए भाकर मारो ले में पड़े, बाकी मारो भाकर कोनी। मारो तो भाई नंदाड़ा वाला। बीजे थारे गांव में भाकर। मारो गांव में भाकर नहीं है। हाँ। मारो गांव में तो बस तालरिया मगरिया वाली वा। पेड़ पौधा घणी है, बावलिया कांटा सब घणी है, हाँ। पण भाकर नहीं है। भाकर और वास्ते आपने मिलवा वास्ते इतरी पो आया, भाई भाकर देखना और कांतिलाल ने मिलना। मु तो अतरा भाकर रा वीडियो बनावतो ही कोनी। हाँ। हाँ, मु तो घरीस बनामो खाली वीडियो। एक दिन घरीस बना। भाकर में। भाकर में देखो के मन तो टाइम मिले कोनी तो ऊसो कोण आवणो री। हाँ, हाँ, हाँ। इयां आवो ऊसो वीडियो बीजे सड़ावा आवो, मारे नी सो बटे नेट हालतो कोनी। अट वीडियो सड़ावा आवो ऊसो। पण बाद दौड़ियो दौड़ियो आवो वीडियो सड़ावे ने पाछो हाथ आगे पग नी सो पहुंचो। तो कांतिलाल जी, आप तो घूंघट गियोड़ा ने वीडियो बनावा था मामोजी थान माथे। हाँ, घूंघट मारे मामा आले। हाँ, अच्छा, गियोड़ा में देखी आप। हाँ। मामोजी थान माथे। हाँ, पानी ठाम मामा जी मंदिर। मामा जी मंदिर पूरो वीडियो बनायो आप। हाँ। सही है, मैं वीडियो देखियो। कांतिलाल रोणा आईडी, इंस्टाग्राम आईडी में देखो, हर सांप्रदायिक रो वीडियो हमें आया करे। ने ए वीडियो बनावे अणा भाईड़ा का नाम है? अणा नाम है किशन। किशन जी। तो किशन जी, थे होश नहीं करनो, थारा भी वीडियो बनावा, हाँ? हाँ। हाँ। ये फोन पकड़े रिया है और मारो सब वीडियो सब वीडियो बनावे रिया है। मारे कैमरामैन आज घरे है कोनी। थे नाराज मत वइजो। कैमरामैन। हाँ, नाराज मत वइजो, कैमरामैन वीडियो बनाओ। थारा भी वीडियो बनाओ। थे नाराज नहीं वेणो, थारो भी वीडियो बनाओ, एकदम कंडीशन। तो भाईड़ा, मारो वीडियो थाने केड़ो लागो, अच्छो लागो वे लाइक, कमेंट, शेयर करजो, न मारे फेसबुक आईडी ने फॉलो करजो, अन वीडियो ने धकाम धके शेयर करजो। पूनम जी कहे जी आगे से आगे शेयर करजो, हाँ। वणारी भाषा में आगे से आगे कहे, मैं मारी भाषा में कहो धकाम धके शेयर करजो। आगो आगे शेयर करजो। लो किशन जी, मैं करो शेयर।